जी। ताई राम राम। राम राम। हाँ भाई। के कह थी? अरे के कहूँ थी? बैठ जा। न्यू कहूँ थी, वो बहू की आसंग कोनी, उसने दवाई दिवा ल्याओ। ले, इस बात खातर तन्ने तीन दिन काट दिए। घर ना जा सै, मैं पाऊँ कोनी। ये मेरी माँ न्यू बोली, अक भाई तेरी ताई आई थी, बेरा कोनी तेरे तै के काम सै। अर ताई तू भी बावली रहेगी। ये कितने दिन मैं तो आया मेरे मामा के घर, यार दोस्तां में चला गया था। अर सौ छोरे हांडे हैं, फोन करवा दे किसे धोरे। भाई, फोन तो के करवा दूँ, मैं तो तेरे ताऊ की बाट में थी, अर वो जा रहा बाहर, अर बहू की घणी आसंग कोनी, ज्यां तै कहूँ थी मैं तो। ठीक सै ताई, ले मेरी भाभी ने बोल ले, दवाई तो मैं दिवा ल्याऊंगा। न्यू करिए, सारे टेस्ट करवा लिए, बुखार चढ़े है अर उतरे है, अर वा तो है तन्ने बेरा दवाई लियाए ना करे तावली सी। हाँ, दवाई लिए बिना पिंडा भी ना छूटे बुखार तै। कोई बात ना, ले मैं बुला ले। अरे रुपये धरे सैं घर ने? अरे किमे धरे सैं, किमे थोड़ी बहुत ले रहा है, अक और ल्या के दूँ किन्ने तै? ले रहा हूँ 2-1000 रुपये। कोई बात नहीं, ले, बुला के ले उसने। मंजू। हाँ माँ। ए बेटा, उतरी के बुखार किमे? ठीक ए सूं माँ, बाकी देह सी टूटे है जमा ए। देह सी टूटे ना, न्यू कर, अशोक बुलाया है, उसके साथ जाके ना दवाई ल्या। माँ, अशोक जी क्यों बुला लिया आपने? उनके साथ जांदे के मैं अच्छी लागूंगी? क्यों बेटी, आच्छी लागण ने तू के किमे न्यू सा बाजार में घूम के आवे सै? अरे बीमारी में है ना, दवाई तो ल्याणी पड़ेगी। रहने दो ना माँ, मैंने ले ली थी गोली, हो जाएगा आराम। बेटी, गोली ले लेके क्यों भीतर फूकण लाग रही सै? कोई बढ़िया डॉक्टर के दिखा के टेस्ट करवावांगे ना, जिद्दे बेरा पाटेगा बीमारी का, अर तावली ठीक हो जाएगी। तो फिर माँ, मेरे बाबू दुआ ल्यावैगा दवाई? बावली बेटी, तेरा बाबू तो सांझ ताईं आवैगा, इतने पड़ी ए रहेगी, किमे और बीमारी बध जाएगी खामखा ना फालतू फिर। माँ, मैं अशोक गेल जाऊंगी तो गाम गली आले के कहेंगे? गाम गली आले की के सोच सै? न्यू बता, इब ताईं कोई बेरा पाड़न आया सै अक थारे बहू का के ढंग सै? दुनिया तो है ना बात बनाण की है बेटी, तू चिंता ना करे, कोई किम्मे कहो, मैं बैठी सूं ना। फिर भी माँ, अच्छा थोड़ी ना लगे है। कोई बात कोनी, मैं मेरे बाबू गेल चल जाऊंगी। बावली बात कोनी करया करे सै, ठीक सै, मैं कहण लाग रही ना, तू अशोक गेल चली जा। अर तू सोचे है ना, इसा छोरा कोनी अशोक, बहुत अच्छा सै। ठीक सै माँ, थाम इतनी जिद करो तो चली जाऊंगी। और के बेटी, कै दिन होगे बुखार चढ़दे चढ़दे, जब मोती झारा लिकड़या है ना, तो जमा ए मुश्किल हो जाएगी। तन्ने बेरा है, हाड़ फोड़ फोड़ लिकड़या करे सै यो। बेरा माँ, मैं तो बस तो, अरे एक बार सार बिगड़ जा ना, मुश्किल हो जा सै। चल, वो बैठा सै बाट में। अशोक, ले जा भाई, अर सारे टेस्ट करवा दिए। ठीक सै, करवा दूंगा। जो पीसे लागे ना, बता दिए, तेरा ताऊ आया पाछे सारा हिसाब कर देगा। ठीक सै, अगर जै इसने एडमिट करेंगे ना, तो मैं मेरे ताऊ धोरे फोन करवा दूंगा किसे का। ठीक सै, करवा दिए। एडमिट कोनी हूँ मैं, घर ना काम भी तो है। भाभी, किसी बात करण लाग रही है? सारा काम तेरे ते चाल रहा है। काम मैं आप संभाल लूंगी, चिंता ना करे, तू ठीक हो जा बस। भाई, एडमिट तो कराइए ना, दवाई दिवा ल्याइए बस। ठीक सै ताई, आगी मेरे समझ में। ये आड़े बात लागी रहिए, इसने भेजिए ना मेरे साथ में। ना बेटा, जा बेटा, चली जा। आजा भाभी, तावली सी आजा। माँ, दूध गरम कर लियो, दूध धरया रसोई में। ए भगवान, तू चिंता ना कर, मैं आप संभाल लूंगी। दवाई ल्या तू, आच्छी बावली सै। भाभी, आ जा। इनके तो जी बीपी की प्रॉब्लम है, के बात टेंशन घणी लिया करो। डॉक्टर साहब, टेंशन की के बात करो, इनकी तो टेंशन मिटे ए ना, सारी बार न्यू ही गुमसुम रही जा रहे। ना डॉक्टर साहब, इसी तो कोई बात कोनी। ठीक है, इनका खाण पीण का ध्यान रख्या करो, मैं दवाई दे दूँ, वो ले लियो, और नमक थोड़ा कम दियो। ठीक है डॉक्टर साहब, अभी परहेज ठीक करिए, और दवाइयाँ तो ठीक हो जाएगी। एक बार रोक लो ना बाइक, जी दुख सा पावे है। हैं? जी दुख सा पावे है। उल्टी पड़ेगी? हाँ। भाभी, तू भी। अरे कितना लो दो, पानी भी कोनी। भाभी, ध्यान रख्या कर अपना। अर ने कोनी हुई, सुक्की बेकाव है। अरे न्यू कहूँ, देख, चक्कर आओगा तने, डट जाएगा 2 मिनट। जांती ना ये दवाई ले लिए, अर किमे खा लिए, अपना ध्यान रख्या कर तू। तू तो जमा ए बस इसी हो रही है, जमा बस। अरे देख, क्या हाल बना लिया तने तेरा। आई जिद इसी मोटी ठाडी थी। होया आराम? ठीक सै, चलो। आ जा तो, बैठ। बैठ लो। हम काम गए, तो बन गया के? कोनी बण्या। क्यों? के बोल्या? 10 दिन का नाम और लिया है उसने तो। जिब आगले नै जरूरत हो ना, जिब तो आगला हाथ जोड़न लग जा। और उल्टा लेण का टाइम आवे ना, जिब हमने हाथ जोड़ने पड़े। न्यू हाथ जोड़ा तो पंडा ना सकते ना। ठीक सै, और दूसरी बात, टाइम पर लेण देण नहीं रखे ना आदमी, तो व्यवहार ही खराब हो सै। आगे तो कोनी मिला, पीछे दे ले। इस बात नै कोई कोनी सोचदा, और जितनी जरूरत आप ही नै है ना, क्यों देखेगा ही वो, हैं? अगले की ओर तो वो हांडै है, दे दिया। न्यू क्यूकर, न्यू तो वो कोई लेके पीछे नाट ज्यागा। करार तो करार ही होया करे है। करार नै कोई कोनी देखदा, जबान के रह रही है किसे के? इन बातां नै छोड़, न्यू बता, बहू के किमे आराम होया के? बड़ा आराम होया, गाँव वाले डॉक्टर के तो दवाई दिवा ल्याई थी, कोई आराम ना लाग्या। अशोक गेल भेजी थी उड़े, टेस्ट उस्ट करवा के दवाई दिवा के ल्याया है, हो जाएगा इससे। ये हो जाएगा, अपनी तो चलो लाग जाएगा धक्का, इस बहू का नहीं देख्या कोनी जा। के करां, कोई इलाज कोनी। स्याणा, के करया जा, वाए बात सै, बालक सही है, और सारी उम्र पड़ी, न्यूए थोड़ी कट जाएगी, इस बात का तो मन्ने भी बेरा सै। बेरा के है, फिर करया के जा, अपने हाथ में तो कोनी, अपने धोरै कोई चारा तो कोनी। अपने धोरै किमे चारा हो, तो वाए बात सै, दुखी कोनी पाण जा बालक नै। कितने डॉक्टरां नै दिखा ली, किते भी आराम कोनी हो रहा। या तो ले आ रही बीमारी सै, हो जाएगा ना, किमे बात कोनी। ठीक, पर जो कर्मां में लिख दे ना मालिक, उसने कोई ना मेट सकता। एक बात बताऊं, घर नै बड़ने भी जी कोनी करे। क्यों? बारणे बैठे रहूं ना, इतना उस बहू की याद कोनी रहे। और घर कानी मुंह करया ना, और वो बस छाती पे वो बात आई ना। ठीक है, ये तो सारी उम्र का ही हो गया, करया भी के जा सके। और बारणे भी है ना, बहू का जिक्र चालण लग गया, बहू का आराम होया, बहू का आराम होया। के कहूँ, रोज की न्यू कहनी पड़े भाई, कोनी आराम, कोनी आराम। तो न्यू कहा करें, बीमारी की दवा होया करे सै, मर्ज की कोई दवाई कोनी। और इसका सै मर्ज, और वो तो हमने भी बेरा सै, और मन्ने भी बेरा सै। तो वो अजी भगवान नै मंजूर कोनी होगी, तो आप ही उसकी मुराद पूरी कित्ते कर दें, वो मर्ज के अपना मिटे? भगवान ने भी बेरा कोनी, तो कर्मां में के लिख रखा सै, के काले चाब रखे सही सै। चल ठीक सै ले, और किन्ने न किन्ने जुगाड़ बैठाऊंगा मैं। दरवाजे में बैठ। काकी। सविता। के करण लाग रही? ए बेबे, झाड़ू मारूं थी थोड़ी सी। काकी कड़े गई? काकी तो उरे होगी, घेर कान जा रही होगी। अच्छा। हाँ। काकी न्यू कह थी तेरी आज संग कोन्या और तू काम के लाग रही है। तो फिर के बात हो गई, थोड़ा मोटा घर का काम तो करणा ए पड़े है। और बाकी पहले तै तो आराम है मेरे। अरे करणा क्यां तै पड़े है, अरे बीमारी में जरूरी थोड़ी है काम करणा। पर तू तो किस्मत आली है जो तन्ने काकी बरगी सासू मिली है। जब मेरी सासू है ना इसी मिली होती तो तन्ने बेरा लाग जा। न्यू तो तू ठीक कहे बेबे, इनकी ओड़ तै तो मैं न्याल हो रही हूँ। और के दुख थोड़े हैं मेरी जिंदगी में। कोई बात ना, न्यू कहा करे, जो कर्मां में लिख रख्या उसने तो कोई ना बदल सकता। पर तू है ना न्यू माड़ा मन ना करया कर, तेरा मुंह देख के तो काका काकी जी रहे हैं। बेबे, मैं तो बतेरी कोशिश करूँ खुश रहण की, फिर ये दुख के भूले जावे हैं? भूले तो कोनी जा, पर भूलने तो पड़ेंगे। इब कद लग यादां के सहारे जिंदगी काटेगी? ठीक कहो बेबे। और राजी राजी रहा कर, ठीक है? और खाण पीण पे ध्यान रखा कर, देखिए दिन पे दिन माड़ी होती जा है। ना, ध्यान तो पूरा रखूं मैं। आजा बैठ जा, चाय बनाऊंगी। ना ना, चा चू तो कोनी पीती। अच्छा। मैं तो काकी ते कुछ काम आई थी। काकी ते आंदे मैं बता दूंगी, भेज दूंगी थारे घर ने, ठीक सै? चल ठीक सै, कर ले तो काम है। ठीक सै बेबे। भाभी। हाँ देवर। तेरी पहले ही तबीयत ठीक कोनी, और तू फिर ऑर्डर टोकणे लेके आ, अर एकली आ रही है? एकली में क्यों था? अभी मन्ने तो एकली रहने की आदत ही पड़ रही है। पागल हो रही के? अक एकली रहने की आदत पड़ रही है। सुन मेरी बात, अर कदे हंस भी लिया कर तू, सारी बर बेरा कोनी न्यू उदासी रही जा है। जिंदगी ने कदे मौका ही कोनी दिया हंसण का तो देवर। कित कर्मां में हंसणा लिख रखा है। सारी बात ने उन्हें बातां में ना बही रहा कर तू। अरे मैं न्यू कहूँ था ना, एक काम कर ना तू, पढ़ाई फेर शुरू कर ले ना तेरी। किसी बात करण लाग रहे हो? पढ़ाई करती मैं सुथरी लागूंगी के? अच्छा, मतलब पढ़ाई करता कोई माणस हो, वो सुथरा लागे कोनी है, भुंडा लागे वो। तो फिर मेरी उम्र तो देख लो और न्यू देख लो, मेरी के सिचुएशन चल रही है फिलहाल। बात सिचुएशन की ना आया करे है, और मैं तो न्यू कहूँ हूँ, किताब घर नै मंगा के ना, और अपने घर नै बैठे बैठे पढ़ ले, डिस्टेंस तै कर लेगी ना, तो उसमें बहुत सै। किसी बावली बात करण लाग रहे हो, ना तो मेरा पढ़ाई में मन लागे और थमने बेरा ए है। मैं तो सासू ससुरा की सेवा ही करूंगी, बस इब घर नै ही रहूं और किते ना जाऊं। ठीक सै, तेरी समझ है, और फिर भी मैं तन्नै अपने इसमें न्यू कहूँ हूँ, अक भाभी, किसी बात करण लागी तू, ठीक है? अरे मैंने हाथ तो लगाया है। तो फिर क्यों लगाया हाथ है? ले बोल भाई, क्यों लगाया? अरे ना, यो टोकणी एकली मतना ठाया कर तू, ले मैं धर आऊंगा घर नै। रहने दो, मैं अपने आप ले जाऊंगी। अब मैं थामने फिर कहूँ, दूर रहा करो मेरे तै। गाम गली वाले देखेंगे, के सोचेंगे, के कहेंगे। अच्छी बात करे है, गाम गली तै हमने के मना लेना, ठीक। अर ल्या, अगर तू उठा के ले चल तो तू ले चल, पर नहीं मैं धर दूंगा घर नै। ना। और इतना भारा टोकणी ले आया करे ना, तो काकी नै साथ लेके आया कर तू। कदे ते आऊँ मैं, जद तै इस घर में ब्याही आई, जद तै ले जाऊँ उरे तै पाणी। आज के न्यारी आई हूँ के मैं? ले वो तो ठीक है, ले ठा ले फिर। के खुर है तेरा, के करण लग रही तू? के करूं थी, एक क्रीम लेके आई थी बेरा है, 500 रुपए की आई थी, वा ए कोन पा के दे रही। एक बात तो है, थारे तै ज्यादा तो न्याला हम सां। क्यों? और के, थम 2-2500 रुपये तो मेकअप पर लगा दो। घणे ना 2500 लगा दो। वो तो है ना, मैं थारे इसी आ रही हूँ जो इतना मेकअप ना करती, ना तो पड़ोस में और बहुआं ने देखो, करवा चौथ पे है ना, 4-4000 का तो फेशियल करा के आवे, और थम रो पीट के मन्ने 1000 रुपए देओ हो। रहण दे डोरेमोन सी, सारां तै ज्यादा खर्चा तू करवावे है। देख किते गुड्डे लेके टेक दे किते किम्मे। तो फिर ये के मैं पता इनकी गेल खेलूं, ये तो घर में सुथरे लागे, कोई आवे जावे तो। तू बाळकां ढाळ सां गेल खेली जा जब एक बैठा है। तो फिर ये भी इतने बालक ना होते, इतने इन्हें गेल टाइम पास करना पड़ेगा, और क्या करूं? तो फिर ये खुशखबरी कद होगी? खुशखबरी इब के जरूरत है, इब मैं अपने आप पे ना संभाल लूं, वो थोड़ा है, कौन संभालेगा बालक ने? ठीक सै तो। अच्छा, मैं न्यू कहूँ थी। हाँ, बता। या नी है काकी, अनीता, आज इनके जाके आई थी मैं। मैं न्यू सोचूं हूँ, अक ये अपनी बहू का ब्याह भी कोनी करेंगे। ये बहू का ब्याह क्यों करेंगे? अगर ब्याह करेंगे तो उनके घर के करेंगे। घर के क्यों करेंगे? इब तो जिम्मेवारी इनकी है, रहन तो आड़े लाग रही। बावली बूच लुगाई, तन्ने उनका के करना है? मन्ने तो कुछ ना करना, कहण में बात आ जाया करे। वा टेंशन इनकी है, अपनी थोड़ी है, अपना आप देख लेंगे। अरे न्यू तो है कोनी, अगले वो लौट के आ जाएगा दोबारा, ब्याह तो करना ही पड़ेगा, आज नहीं तो काल। और वो कहा करे, जवान बहू और जवान छोरी घर में के खटाया करे। ये देखिए, उनकी सिचुएशन है, उनकी जो घर में जो बीत रहा है, वो देखे, है ना? कोई ये आप ही कुछ कम है भी कि ना, तो न्यू हो सके ना कि दिक्कत सै भाई। या तो कह ही देंगी। इब गांव में या बात तो सब बनावे हैं। अक जब छोरा है कोनी, तो इका ब्याह भी कर दो, कहीं नहीं के घरां भेज दो। पर या तो देख, तू उनके आवे अर जावे है, तू किमे कहिए ना, बिना बात की लड़ाई हो जाएगी। मैं तो किते ना कुछ कहती, और मन्ने के मतलब है, मैं तो ऊं थारे आगे बताऊं थी। फिर ठीक। ब्याह तो करना है, आज नहीं तो कल, कर करा के दूर हो, वो कहीं उल्टा आ जाएगा। सही कहा है, वो तो कितना उल्टा होगा। ठीक सै, छोड़ो इन बातां ने। हूँ तो खामखा ही थारे दिमाग में और भड़क बिठा दी उनका नाम लेके। उन बातां ने छोड़ तू, मन्ने नू बता, तेरे भाभी का बालक कद होगा? भाभी का तो अगले महीने होगा। हो ए जागा, मतलब अगले महीने में, अगले महीने की डेट दे रखी है। के बात, थमने के जापे में जाना? जापे मन्ने जाना तो कोनी, लेकिन मैं टेंशन हो रही है, तू चली जाएगी जो मेरा जी कुकर लगेगा। मेरी माँ तो नू बोली है, बेबे, तू तो आने ना रहने दिए, फिर बटेऊ की रोटी कौन बनावेगा? मेरी माँ आपे कर ले है, तो मैं घणे दिन ती कोन जाऊँ, दो या चार दिन खातर जाऊँ। अम्बे, पहला बालक सै, पूरा जापा कढ़वा के फेर आइए, ठीक सै, आड़े तो मैं काम चला लूंगा। नू मन्ने नू कोन कुहानी के बटेऊ ने म्हारी छोरी घाली कोनी। ठीक सै, मैं तो महीने ती चली जाऊंगी। और फिर है ना, फोन ना कर दियो, अक इब रोटी कड़े तै बनाऊं, अरे यो चीज कड़े धरी है, यो चीज कड़े धरी है। टेंशन ना ले, मन्ने ज्यादा याद आओगी ना, ठा के बाइक आ लूंगा। ठीक सै, के घणी दूर है, 1 घंटा लागे है रोहतक तै। स्याणा, यो काम तो सही हो गया, बहू का कॉलेज में एडमिशन हो गया। ठीक कहण लग रही है, इब न्यू है, इसका बाय ध्यान कोनी भटकेगा, पढ़ाई की तरफ रुझान हो जाएगा इसका। या बात तो ले सही सै। पढ़ भी लेगी, जिंदगी बन जाएगी, बाकी ध्यान तो के कोनी भटकेगा। मन में सै, वा तो सै ही, उसने कोई ना मेट सके। देख, जो कहा ना, गड़ा मुर्दा उखाड़ा ना तो उसमें फायदा कोनी हो। जो गई ना वा गई, उसका के याद करना है? अर तू कोई है देख लो, चाहे बार बार उसे बात ने ठा ल्यावा। के करूँ तो, हाँ? माँ सूं मैं, अर इसकी भी सासू कोनी, माँ ए सूं। चल। बात नहीं है। अब मैं न्यू कहूँ था ना, पढ़ाई का ध्यान हो जाएगा। हाँ। पढ़ाई वाली तो ठीक सै, फिर एक बात तो और करूँ मैं तेरे ते। हाँ, बोलो, के कहो थे? नाराज ना हो। इसमें नाराज होने वाली कौन सी बात सै? घर भीत की सौ बात है, बतला की है किमे काम करना पड़े सै। बोलो, के बात सै? बोलना यो है, मैं न्यू चाहूँ हूँ मंजू का दोबारा रिश्ता कर दें आप। जिंदगी बहुत लंबी है, न्यू कोनी कट्या करे। न्यू तो मन्ने बेरा है, जिंदगी न्यू ना कट्या करे। फिर थामने लागे है, मंजू मान जाएगी इस बात खातर? मानना तो कोनी। फिर न्यू है ना, पे माँ बाप बन के मनावांगे ना, तो मानना क्यों कोनी? स्याणा, उसने कोई आई न्यू कह दी, बेटी, तू थारे घरां चली जा। नाट जा सै, न्यू कह, मैं थमने छोड़ के कित्ते ना जाऊं। जाए तो, मन्ने ना लागे अक या मान भी जाएगी अपनी बात। दो चार दिन का काम कोनी हो, नजर पसार के देख, जिंदगी कितनी लंबी है, एक स्यात में थोड़ी वो हो जाए। न्यू तो मन्ने भी बेरा सै, पहाड़ जिसी जिंदगी है, कटे कोनी एकली पे, सहारे की जरूरत तो होया ही करे। फिर के करा? और दूसरी बात, न्यू बता, आपां इसका ब्याह कर भी देंगे, तो ये समाज, गाम, राम, के कहोगा? आपने बहू कानी देखना है, समाज कानी देखना है, के लेना आपने समाज का, है? आपने अपना बालक तै मतलब है। ठीक सै ले, थम न्यू कहो तो मंजू तै मैं बात करके देख लूंगी, मान जाएगी तो। हाँ, तेरा इतना ही काम है, तू मंजू तै बात कर, ठीक? तेरे तै नहीं मानना तो फिर मन्ने बता, मैं खुद बात करूंगा मंजू तै। ठीक सै ले, कह दूंगी। मेरा भरोसा है, मेरी बेटी मेरी मान लेगी। मुझे तो बेरा ही सै। तो अपने माँ बाप ने भी ना मानती होगी, इतने मानना सै आपां ने। और अपने ही खातर या न्यू लगा ले, अड़े रहने लाग रही इस घर में, ना बाकी क्यां का सहारा है इसमें। एक बात बता, इसकी हंसण खेलण की उम्र है, आज ये मोशकी बैठा दी आपने। अरे यो समाज आज कोनी कहंदा के आपने? वाह बात सै स्याणा, समाज तो अच्छी हो जा तो भी दो बात कह देंगे, और न्याऊ हो जा तो भी। लोगां की तो न्यू कहा करे, मुंह जितनी बात सै। हाँ, जिद्दे कहूँ, आपने समाज कोनी देखना, अपनी बेटी देखनी है। और इसका है ना, चाहे कुछ भी हो जाओ, आपने घर बसाना। ठीक सै। अपनी जिम्मेवारी बने है यार। जिम्मेवारी तो सै, आपां तड़के पैर पसार जावां, फिर इसका कौन सै? न्यू तो मन्ने भी दिखे सै। आई ना, समझ में तो आवा है तेरे, लेकिन लेट आवा है। समझ में तो मेरे सारी सै, फिर करूँ के? पार तो ना बच सकती। ठीक सै, इब और काम बाद में, पहले बहू तै इस बारे में बात करनी है तन्ने। ठीक ना, बस तन्ने तो यो रोना धोना दिखा है। पर तेरा एडमिशन करवा दिया, ठीक? और ताऊ अर ताई ने के कसर छोड़ रखी है? और मन्ने तेरी किताब लेके आया हूँ। कसर तो किसे ने ना छोड़ रखी, फिर भी पिछले दिन याद आ जाए। बस सारी बर ना ये पिछले दिन, पिछले दिन। मैं न्यू कहूँ, इनने भूल के ना उन दिनां ने, और अपनी पढ़ाई पे ध्यान रख। तन्ने नौकरी कोनी लगना के? आज के टाइम पे कौन किसे खातर इतना करे है जितना आप करण लग रहे मेरी खातर? तू चिंता ना माने ना, जितना मेरे कन होगा ना, जितना मेरे कन होगा, उतना मैं करूँगा। अब तू तो न्यू सोचा है, बिराणा मन्ने ना समझ में। मैं तेरा अपना घर का हूँ। हाँ, ये तो मन्ने बेरा है कि आप मेरे अपने हो। और उन बातां ने भूल के ने और कामयाब होगी ने, तो मेरे ताऊ ने और ताई ने इतना गर्व होगा, ठीक, अक म्हारे बहू आज देख सब किमे खो के ने एक नौकरी करन लाग रही। मैं कोशिश तो करन लाग रही हूँ कि पढ़ लिख के नौकरी लाग जाऊँ, मेरे सासू ससुरा का नाम रोशन कर दूँ। फिर के करूँ, कदे कदे वे पिछले दुख याद आ जाएंगे, जब मैं उदास हो जाऊँगी। तू भड़क ना ले, ठीक है, तू अपना मुकाम ना हासिल कर, मैं तेरा साथ खड़्या हूँ, एक ढाल बनूंगा तेरी। बस मन्ने भी तेरा ए सहारा है, और तो किमे दिखता है कोनी इस दुनिया में। हाँ। दुनिया तो घणी बड़ी है, के कोनी दिखता बता। न्यू कहा करे, माणस की जड़ै नजर टिके ना, वो अच्छी चीज पर टिक्या करे है, अर गलत माणस होगा तो उसकी गलत पर टिकेगी। सही कहो, भगवान ने थम मेरे खातर भेजे। न्यू सोच ले, इस घर का मैं सदस्य बन गया। मेरे खातिर। सदस्य तो आप पहले भी थे। पहले तो दूर का था, अर यो तो लगाव ही इतना हो गया। मेरा तो बाहर टेम ना कटे इतना, इतना चार बार दिन में नहीं देख लूँ ना, इतना जी भी ना लागे। मेरा भी जी ना लगता घर में, सारा दिन मैं पड़ी रहूंगी। आप आओ ना, जद इस चेहरे पर हंसी आवे। हाँ, ये होई ना बात है, कोई किसे ने देख के तो राजी हो है। अरे इतने दिन हो गए, अर तू है जो रोना धोना तो जमा ए ना ल्याया कर चेहरे पे। कोनी रोऊं आज के बाद में। ले आई थी किताब आप? हाँ, लिया है किताब तो। और आँख देख किसी कर रखी है। किसी कर रखी है? मुंह धो आऊं? मुंह धोण ना रहण दे, मुंह धो आऊं। क्यों, सवेरे उठ के नहा लिया कर। कॉलेज की स्टूडेंट है तू। सवेरे उठते नहाया करूँ मैं, बाद में घर का काम करूँ। सही बात है, दिन में तो मैं भी दो दो बार नहा लूँ, फिर पड़्या तो काला ही हूँ। जिसे भी हो, आप बहुत बढ़िया इंसान हो। हाँ, ठीक सै। देख, मन्ने काला का नाम लिया नहीं जी, तू तीन बार हंसी है। ठीक है, चाहे मन्ने ना राख पोतनी पड़ो तेरे खातर, मैं काला ही बन के रह लूँ। ना, मन्ने बहुत अच्छे लागो आप। और वो, सही रही, ठीक है। और वो एक युग में कौन सा बताऊँ, वो कृष्ण भी तो काला ही था, ठीक है, सब किया था कर क्या? क्या था कर क्या? हाँ, मतलब है, समझे वो नहीं यहाँ पे। 16,108 राणी थी उसके। हाँ। तो ये कहना चाहो आप? ना, मैं तो ये कहना चाहो, बोलिए दोबारा। न्यू सोचूं। किसी और का देख के ना लियो, ठीक सै। ओए, ओए, ओए। बस। ये तो मैं टी शर्ट बना ओढ़ूं ही कोनी। मोटे हो गए? हाँ, बस मोटा हो गया। अच्छा, ना बताओ, खाओगे के? के बना के लाऊं? ताऊ राम राम। राम राम। कित जा रहे थे? अरे, मैं तो बाहर जा रहा था और तेरे दो बात करनी थी भाई। ताऊ बताओ, क्या बात करनी थी? भाई, मैं न्यू कहूँ, घर की इज्जत घर में रह जा ना, उस बरगी बात कोनी होया करे। मैं न्यू चाहूँ हूँ, मंजू का तेरा ब्याह करवा दूँ। ताऊ, ये किसी बात कर रहे हो तुम? किसी? और? क्यों? घर बसाना अच्छी बात कोनी के? अक तू चाहंदा कोनी अक घर कोनी बसाऊंगा? चाहूँ तो हूँ, फिर वा मेरी भाभी है, और थम ब्याह की बात करण लाग रहे हो। बेटा, वा तेरी भाभी है, जिद्दे मैं तेरा जिक्र करूँ हूँ। तो? फिर एक बात बता, वो आज तेरी भाभी है, तड़के वा और दूसरे के जा, वो अच्छी बात रहेगी? बात तो थारी भी ठीक है ताऊ, अक म्हारी इज्जत किते पर जावे। ठीक है, तमने जो मंजूर है। बेटा, जिस टाइम भी घर ना आऊं ना, बहू कानी देख्या कोन जा। क्यों? भीतरला पाट के आवे है, और उम्र के है उसकी, और अगर उसके साथ तू घर बसा लेगा ना, तो उसकी भी जिंदगी संवर जाएगी। ठीक है ताऊ, अगर एक इंसान के कारण दूसरे इंसान की जिंदगी सुधरे है, तो मन्ने कोई एतराज कोनी इस बात पे। तन्ने एतराज कोनी ना, तो एतराज मेरे भी कोनी, और तेरी ताई के भी कोनी। फिर एतराज वाली बात कित रही? तो पहले मेरी भाभी तै तो तुम पूछोगे। अरे वो सब मेरे ऊपर छोड़ दे, मैं कहण लग रहा हूँ ना तन्ने, हैं? ठीक है। फिर वो भी मैं देखण लग रहा हूँ, तू आवे है ना, उस टाइम वो खुश हो जा है, और तू ज्यों ही घर ते लिकड़े है ना, फिर उसी हो जा है, ताऊ। मुरझा जा है। ठीक है, खुश तो नहीं होवे है, ठीक सै उसका एडमिशन हो गया, पढ़ लिख लेगी, किते नौकरी लग जाओगी। और न्यू कहा करें, एक माणस ना दूसरे माणस का सहारा होया करे है, और जितना कोई अच्छी शिक्षा नहीं दे, तो इतना माणस न्यू ही पड़ा रहा करे। देख्या, ये बात कही ना बढ़िया, सहारा बिना कोई भी चीज तिरया कोनी करया करे। और उम्र देख उसकी, कोई उम्र कोनी होई है, जिंदगी बहुत लंबी चौड़ी पड़ी है। ठीक है। और तो दोनों एक दूसरे का सहारा बन जाओगे ना, तो दोनों की जिंदगी सुथरी कट जाएगी। ठीक है, न्यू कहे नदियां में किश्ती चाल्या करे है, तो काठ के सहारे लोह भी तिर जाया करे है। हाँ। ठीक है, तो ये तो मैं करना चाहूँगा। ठीक सै बेटा। ठीक है। मैं आप बात कर लूँ। काकी राम राम। राम राम बेटा, खुश रह। के बात, कित जाओ थे? थारे आऊं थी, जद भी आऊं ना, जद भी घरां पाओ कोन थम तो। ए, के करूं, किमे काम जाके आऊं थी। के था, किमे काम था? ना, काम तो कोन था, घर का काम कुम तो हो गया था, मैं खाली थोड़ी देर थारे धोरे जा आऊं। फिर ठीक करे, अच्छा आगी तो। अरे, किमे बात सुनी थी, साची है के? पूछ बेटी, के बात सुनी है? मन्ने न्यू सुनी अक मंजू का रिश्ता करो थम अशोक गेला। हाँ, या बात तो बेटी तन्नै जमा सही सुणी है। न्यू बता, पहाड़ जिसी जिंदगी पड़ी है लंबी, न्यू ए थोड़ी कट जाएगी। अर अशोक बहुत अच्छा छोरा है, ज्याए सोच समझ के हमने यो फैसला लिया सै। अच्छा ताई, यो काम तो बाकी थमने ठीक ए करया, पहाड़ जिसी जिंदगी है के न्यूए कटे थी, अर गाम की गाम में। ठीक कहो बेटी, न्यू सै, म्हारा तो के सै, आज सां, काल कोनी। तो सहारे की तो जरूरत पड़ेगी, बालक सै। या तो है। अर अशोक भी भतेरा अच्छा है, भतेरा करे है काम नै, कदे नाटै कोनी किसे के नै। ना ए, न्यू हम तो किम्मे काम कह द्यो, खड़्या पावै है त्यार। Our new रही जागी आड़ै, म्हारी आंख्यां आगै भी रहोगी, म्हारै भी न्यू शांति सी होई रहेगी। हाँ, सुखी तो सै। या बात तो है। अर मंजू मान गई? मान तै के गई, बेरा है तन्नै उसका दिमाग का तो, हमनै छोड़ के राजी कोनी वा एक मिनट भी। फेर इब के छूटा था, गाम के गाम में हो गए, जड़ में घर रहा, जी करेगी जब आ जाएगी। अर दूर जावे तो मान भी ल्यां, ऊका भी थारे में घणा हेज है, ना तो कौन बहू डटे है नू। सही कहो है, नू लगा ले बहू कोनी, वा तो म्हारी बेटी है। नू भी कह दूं ना, ले 2 दिन गाम जा आ, तो भी नू कहेगी ना ए माँ, फेर थारी देखभाल कौन करेगा पाछे तै? बेटी की ढाल काकी थम राख रहे हो, जद बेटी बन रही है, ना एक हाथ तै ताली थोड़ी बाजे है। ठीक कहो है या बात। Our new बता, म्हारा भी इसके सिवा सै कौन? या तो सै। इसके सहारा हमने भी सब दिन घर में न्यू दिखी जा सै, हांडै फिरै गहमा गहमी सी लागी जा सै। ना तो दोनों जणे हम टुग्गा से बैठे रवां सां। कोई ना, ठीक करया यो काम तो थमने। मैं तो बहुत राजी हुई। मैं तो थारे बेटे ने कई बार कह्या करती, अक नू के जिंदगी कटे, ब्याह तो करना ही पड़ेगा। और अरे यो काम चलो बढ़िया करया, मालिक ने न्यू ही सोच राखी थी। फिर चाल तू घर कानी, मंजू सै, घर ने चली जा। ना, मैं एक काम जाके आऊँ थी। तेरे ते मिलण आऊँ थी, मिल ली, इब तो जाऊँ हूँ उल्टी। ठीक सै, जा आ फिर तू, आती हाण आ जाइए। आ जाऊंगी ले। ठीक सै। ठीक। सोनू, तू कित चला गया था? कै साल हो गए? के बताऊं माँ, मैं मेरा दोस्त कट्ठे दारू पीता और उस पे एक जना था तीनों, और उसमें मेरा भी नाम आ गया। 5 साल की सजा हो, घर तक बताने का मौका है। हाजिरी आप। बेटा, मैं तो रोज भूले वाले बाप ने दिन दिन दया करते हो। तो ये क्यों रो, मैं तो आ गया। बेटा, मेरे तो पूरी के तो मेरे चाबी रखा है। बाबू समझा ना माँ ने, किसी बात करे। के समझाऊं भाई? जो किस्मत में लिखी थी वो बड़ी। मैं भी कुकर रहा हूँ, तने बेरा है। अर तन्नै एक बार भी बावड़ की देखण की वो जरूरत कोनी सी? इतना टाइम में कोनी मिल्या, बता मैं कुकर बतांदा था। अरे कम से कम फोन तो कर देंदा तू एक बार। मेरे पे फोन हुआ, कोई की बात करो, सब की मैं ओड़ा खोस लिया मेरा। अरे तू इब क्या करो बेटी, तो यो आ गया। मंजू, मैं तमसा नहीं बात करने लग गया। तुम तो मगर ना आ गया बाबू। हाँ बेटा, ये खुशी के आंसू हैं, ये कितने साल में आया है तू? बाबू, वो तो मैं भी समझूं, अर गलती मेरी ए सै। मैं यारी दोस्ती ना करूं खाण पीणिया की, तो आज यो क्या नहीं होती ना होता। अर आज बस बाबू, मैं भी हाथ जोड़ के माफी मांगू। बेटा। नीत सिर काम करया करूंगा। माँ की देखूंगा। मैं भी यही चाहूँ, तू घर में रह। दूल्हे वाले मारा तू है सारा। तू ना था। हमारा पूरा साथ निभाया। कोई कसर ना छोड़ी। दोनों बाबू बेटा खेती करया करें। हाँ, ठीक है बेटा। ये संगत ना छोड़ देंगे बाबू, या बुरी संगत पकड़ रखी थी ना। आज देख लिया होगा। देख लिया होगा। संगत का असर के होया करे। देख ले, घर का दूर कर दिया इस संगत ने। बाबू, ये जिक्रा छोड़ दो और मन्ने माफ कर दो। ठीक सै बेटा, हमने तो माफ कर रखे हैं। आजा माँ, करके रोटी खाऊं। ठीक है। आजा। जा, घाल दे बालकां रोटी, खुआ दे। हाँ मैडम, कित की तैयारी? कित की तैयारी कोनी खाना। तो कितनी भोली बने सै। के बात हो गई है? मिला तेरे यारां ते। यारां ते मिला? किसी बावली बावली बात करण लाग रहे हो? हाँ, अशोक ते। अशोक का तेरा के चक्कर चल रहा है? अशोक का मेरा तो कोई चक्कर कोनी। फिर भी झूठ बोल रहा है। तन्ने शर्म कोनी आई? हैं? ना मैं 5 साल बाहर के चला गया, ये गुल खिलाओगी तू गेल ते? ना, इसा म्हारे बीच में किमे चक्कर कोनी। अरे वो गाम झूठ बोल रहा है के? आप गलत समझो, गाम आळा का तो थमने बेरा है। सावतरी तो तू है, हैं? मर जा किते। अरे इस घर में है ना, 1 मिनट भी कोनी रहने दूं तने। क्या हो गया? अरे, इब तो क्या हो गया? इब तो सब ठीक ठाक सै, हैं? देख अशोक, मैं तेरे तै बहुत प्यार करूँ और मैं तेरे बिना कोनी रह सकूँ। अशोक, सुणन लाग रहा ना मेरी बात? देख, तन्ने मेरे फोन भी कोनी उठाए, एकदम तै किस तरह पराई कर दी मैं। बात बताऊं तन्ने, जिद मेरा तेरे पे कोई हक ए ना बण्या, अर इब तो भाई आ गया। देख, दूसरे की चीज पे नीत टिकाणी अच्छी बात नहीं है। अब किस तरह कोनी? के बात करण लाग रहा है? हाँ। इतने दिन हो गए, ये प्यार बस नुए था? हाँ, इतने दिन हो गए, ताऊ ने, ताई ने, ठीक है, ब्याह का जिक्र चला गया, हाँ, हम ब्याह देंगे, लेकिन आज देख, तू उस घर में रहेगी, ठीक ठाक रहेगी। अरे तो भाई आ रहा है। कोनी रहना चाहती। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं। अशोक, मैं तेरे गेल रहना चाहूँ। मैं तेरे पैर पकड़ूं। तेरा दिमाग खराब है। ना, अशोक, मैं उसके गेल कोनी रहना चाहती। तन्ने, खड़ी हो, तू खड़ी हो। और तन्ने उसके गेल रहना पड़ेगा। मेरी ओड़ तै देख, किसे ढाल भी रह, दुखी रह, सुखी रह। अरे न्यू आंखी देखी माखी ना खाई जाया करे। अरे उसने आपका घर संभाल लिया, आ गया वो, ठीक सै, उसके कोई मजबूरी पड़ गई थी। और फिर तन्ने इसा के कह दिया उसने, जिब तू भाज के तू मेरे धोरै आई? के कहण लाग रहे? उसने के कहा है? आपने कोनी बेरा कि उसने मेरे पे के के इल्जाम लगाए हैं। मेरे ते मारी, पिटी, और के कहण लाग रहा है? तू अशोक गेल, सारे गांव में बदनामी हो रही है। इतनी बदनामी होने के बावजूद भी मैं तन्ने कोनी छोड़ सकूं अशोक। ना उस घर में उसके गेल रह सकूं, मन्ने सिर्फ तेरे गेल रहना है। ना, ये तो मैं सोचूं भी कोनी। और उसके जिंदा जी तू मेरी कोनी हो सके, और ना मैं अपनी बनाना चाहता तन्ने। अशोक, किसी बात करण लाग रहा है? मन्ने कितनी बार कह दी, मैं तेरे बिना कोनी रह सकूं। देख, कहूं तो मैं तेरे पैरां में पड़ी रहूंगी, मैं तेरी दासी बन के रह जाऊंगी अशोक।